छत्रपती शिवाजी महाराजाचो आणि पूर्ण काणी ती पूर्ण म्हाका त्या दिसा 19 फेब्रुवारीक आमची सांची बिचोलेम मतदारसंघात जातली. बिचोलेम तालुकान आम्ही थंय करतले, विच विल बी द मेजर वन एज फार एज छत्रपती शिवाजी महाराज स्टोरी गोज अँड द फेस्टिवल गोज. सो थंय मनयता आसतना आम्ही बिचोले सोडले जाल्यार पणजे, मडगांव, म्हापशा, मोर्मुगांव, पोंडा आणि सांखळे ह्या 6 स्थानाचेर शिवजयंती मनोवपाक आम्ही म्युनिसिपल काउन्सिलाक सपोर्ट करतले. अँड वी हॅव आस्क्ड देम टू डू देअर बेस्ट टू गिव अ प्रॉपर ट्रिब्यूट टू छत्रपती शिवाजी महाराज इन द 350th year ऑफ हिज कोरोनेशन. ओनू आम्ही मुख्यमंत्र्याकडे उलोवन इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्राइज मनी हॅड टू बी रिलुक्टेड आणि ताच्या खातीर आज आम्ही अनाउन्स करता आसतना तांच्याकडे चर्चा करून तांची कळ समजून, कित्याक रोमटा मेल बी म्हणले जाल्यार खुबशे भुरगे, खुबशे युवा पिढी पार्टिसिपेट जातात आणि तांकां शेवटी येदे व्हडले रोमटा मेल करून समज प्राइज मेळूं न मेळूं, वी ऑलवेज कन्सिडर पार्टिसिपेशन टू बी द क्रायटेरिया टू एन्श्योर दॅट यू कम विथ दॅट शोकेसिंग ऑफ युअर कल्चर. ताच्या खातीर फोक डान्स, चित्ररथ, रोमटा मेल आणि इंडिव्हिज्युअल फॅन्सी ड्रेस प्राइजीस आम्ही सगळे रिवर्क केल्ले आसा. कार्निवल आम्ही 10 तारखेक सुरू जातलो पणजे, 11 तारखेक मडगांव आसतलो, 12 तारखेक वास्को आसतलो आणि 13 तारखेक म्हापशा आसतलो. हे 4 दीस आम्ही कार्निवल मनयतले, स्टार्टिंग फ्रॉम पणजे, मडगांव, वास्को आणि म्हापशा. आणि लास्ट इयर प्रिकर्सर इव्हेंट कसो पर्वरीचो केल्लो तो 1 दीस पयलीं जातलो. सो इव्हेंट स्टार्ट्स फ्रॉम 9th and goes up to the 13th आणि 14 तारखेच्यान लँड पिरियड सुरू जाता.